चलो हो फुआ जी खातिर बना देनी आराम से चटके एकदम मछरी काहे के फुआ जी अब से भोर ही में फोन कैनी ह एक कने आवतानी तो यही चलते हम समझ गईनी ह कि फुआ जी जब आवतानी आ भोरे में फोन कर देनी तो एकर मतलब कि फुआ जी मन में ठान ले ओखम की जान तो भरिस पतोहियन बना के आ खियहन से बढ़िया नीमन चिकन है तनी फोनवा लमारवा लगाई हो। हेलो हेलो हाँ फुआ जी कहाँ पहुँचनी? अरे पहुँचले बानी हो बानी अभी थी अब क्या कहला नहरिया पे नतियती के उतार के आवतनी। आ ये दादा अजी कहले रहती बस वाला के त चौको पर छोड़े खातिर नते ना लेके अइलस। अरे ना वो बस छूट गेली तो टेम्पू ले आवतनी तीजे हेतरी आवतनी बंसी टोला मुहे। अच्छा तबे ना तो चौक पर तो बस सबे बस आवेला नतिया के बेटा एथी भी टेम्पू वाला पीछे में छोड़ देवेलन स जी फुआ जी। ठीक बा हो कनिया रख आवतनी। ठीक बा खाना उना दाना बना देले बानी रो चिंता मत करी बस एथी करी शशि बाबू के भेज दी क्या? ना ना अब आइए कुछ बन त का भेजब झूठ होके। अच्छा ठीक बा ठीक रखतनी। अच्छा है दा हो कितना दिन के बाद फुआ जी आवतनी हैं इहे नु कहल जाला हमनी के सास नइखी तब कितनो बारी तो फुआ सास हमनी के फुए न लागम हुआ के सासे न लागम कितना नीक लागेला एकदम बड़ जेठ के हुआवेला त हैं आ जाए दहो फुआ जी के खूब एकदम चटके अपना हाथे ऐसे तब मछरी बनावनी है आ खूब इने बैठा के खियाए ये फुआ जी खा ली फुआ जी के एगो पत्तो है धरछा ही बाप रे बाप बुझाला कि नाके मुँह एकदम चढ़ा के और रहेले एकदम वैसे रहे जला हो एगो आदमी के परिवार देखो एगो कोई रहेला कि आदमी के भूखा रहेला एगो बिया के पहले रहेले उनका पत्तो हमारा जितने आदमी साथे रहेले जना उतने हमारा दिल पर आदमी में लागेला हमारा नीक लागेला ढेर आदमी में। बाप हो बाप नतिया उहे पैदल उतने दूर पत्तो या छटपटाइल बैसन तो जल्दी आओ फुआ जी बताओ मछरी बना के ताकत या कितना बढ़िया ऐसा एगो नतिया हमार तो करमवे के ऊपर रहेला केकर करम कैसन बा कब कौनो जानल नहीं खे। अरे गोर लागत नहीं आगलू का आ खुश रह बच्ची आही धर इहे त कबेले ताकत नहीं त काहे नहीं खे आवत बुचिया मिठाई ले ले बाबू। हां ले ले बन दुगो बिस्कुट 5 रुपया मिठाई ना दियलु रसगुल्ला आए बुचिया पैसा ना रहे देखा त टेम्पू के पैसा ना रहे नु तो अबे तू बंसी टोला तक नतिया छोड़ देला से टेम्पू ला कतरे नहीं भैया पैसा नहीं खे चलो आगे ना लेके आइला चलो कि देम पैसा किन लिए 5 रुपया के कुरकुरे के नु कहिए जन तोरे के अब तू ही एगो नातिन बारू ढेर मान जान तोहरे के नु कने ओ कनी के थोड़े ना करने छोटकन के तोरे बियाह में तब हमारा नाचे के बउया पूछू कहू तोरा माइले कहम नु ते हमरा के पैजनी बना द आ नाचब खूब ना ठीक बा। और कुल कब पूछी सर समाचार मछली बनल बटे। हां के बनल स तोर चाची तो तोर माई चाची बनली। हां चल कनिया रे तोर माई के केवन रोग भइ रे कहतिया का दो कहत रे हमर दवाई पूछत रे त हमर ना बुझाइल कहानी नु त चल जेबो इति बे दवा की कहां बाड़ू जे हो कनिया केने बजे रे ये फुआ जी आ कहनी हां देखे भी रहुए से बतिया के यहाँ थे कहनी हां गोल लागत है खुश रह भगवान तारा के बनैले रह बैठी देखी बना के आ रावे ये फुआ जी हमारे कि कब फुआ जी ओनिया से चले आइम तो हमें जीवा से उठम है। अरे का करी कने का करी नतिया टेम्पू वाला रहला ओनिए के ओनिए छोड़ला सा पैदल चलत दम बुझातला मुंह पे फेफड़ी पड़ जाई जानते भाई धूप लूप के दिन बउए कैसन। अच्छा रवा चिंता मत करी पहले भर पेटा भोजन कर ली ओकरा बाद रौरा के हम लहसुन मिर्चाई आ जमाइन पका के तेल भी न लगा लवाड़ी और मजा करलू मरचा ले कोई लहर न उठ जाई हो। ये फुआ जी जान तनी हमर ना एगो दीदिया रहल किरनी त गई रही मौसी के लड़की रहलिया आ गई रही ना त उनका खूब तबीयत खराब रहे त कहते ना कि बुची तनी तेलवा ना लगा देबी त बोले कहे रे दीदी हम लगा ना दे हम त कह देनी मजा के मना के दीदी एगो जा बात जाना त हम बोले का कहलस का लहसुन आ तेल आ हल्का एगो मिर्चाई के गुड़ी डाल के लगा देम त रखे ना त खूब बढ़िया दर्द भाग जाई ठीक बा। अब उ त कह देलस कि ठीक बाटे आ ये फुआ जी हम ध के लगा देनी आ लागल भरे गाना
खेलावाड़ी कह के तार अपने माई के लगा दिया लगे लहर उठे ए बुचिया जाके पानी लेके आ अब पानी में ना रे बुझे हम पानी उनी पी के आइनी ना कोतरी पड़ गए तो पूरा निकाल लिए ए फुआ जी उतना दूर से आइल बनी तो चली रे के खाना निकाल के और रख दे तो खा ली भर पेटा अब कनिया अभी था कहले बेन देखो हम अभी भूख नहीं के आ तू चिंता मत कर तू यानी जाके आराम आराम कर जा हमरा खाए के मन कर हम अपनों से काट के खा लेना काहे से देखो वो जो हम काट के खइबे कर नहीं काट के खइबे कर रौरे अपना घरे के वो जिगवा रवा बना मतलब काट के खइले बानी लेकिन ये जीवा केतना बानी तो हमनी के बारे ना जी आए तो हमनी के अगर के काट के दे हम जा रुकी सलादवा काट के लेके आवत ना ना कन्या हम जब मन करी खाए के तो को हम अच्छा ठीक बता आई घरवा में कूलर चालू कर ठीक बात हई बतावा हो हम यही खातिर जायनी 2 दिन नीमक पानी पी के आइल बानी तो बूढ़ पुराने भइल बानी का ढेर ढेर अनगे न के खाए त हमर पेट ना झरे लागे यही से खाली पेटे बनी हई एगो 2 पीस खातिर हम अतना दिन ले परिश्रम करतनी 2 दिन ले 3 दिन ले अब आइल बानी तो म जब तक कार के हाथ ना खाए न का जन केने थरी ओ धइल बस रुक एगो थरिया लेके आवत क्यों ना ले पानिया मांगी हो दादा रुको अपन ही से जाके काट के ले ले ना ते से तो से का बतावा हो निके बनैले भी कातना गाढ़ा रसा वाला ओसन कबो लगनो ना होई हमरा काट के खाए के बना के आई पतो ही हमर बना दिए सन पछु छुराइन मु छुराइन तो कतो न सोचब त खाई तो बुझाई ओने से हुले मारत रही के मारी पनिया ना मांगी का रुको होनी जाए के लुका के ना खा ले का ओइ का हो रे पीस तो बढ़िए बढ़िए बा एगो मुड़िया ले लेता नहीं खा के अपन आराम से आ सूत नैहर में इहे न सुख बा हो बेटी के आई नैहर कतनो बूढ़ो पुरानी आदमी हो जाला न तो नैहर नैहरे कहाला आराम से खा पी के आ सुतेला आदमी बैठेला रसो नहीं खेल निकलत कल छूले नहीं खेल कितना तो कल छूलिए काढ़ देती अयो दादा तुम देखियो ले सनु तो कहे सनु कहाँ लेके जाके छातन चुरा के हो घरवा में ढूक के खाई तुझे लुका के खातन बतावा हो ये बेरा मुंह हमर दम हिया जुड़ा जाए दम खा के इथी हो जाए आत्मा दम तृप्त हो जाए काटना सुगर बनैले भी हो दादा देख ली तो कहे से तो कह दम ना कर एक कने भूख लागल तो कने काटा हरा के बुलावे जाई काट के अपने से खा लेनी कह दे ये लड़की दम बिगड़ गई बिया चप्पल जूता का जी फजी गोड़ लागत नहीं और हे जी खाना लेके बैठ के आ खातनी एगो सौली घर में एक कने ओने गरमी निहन लागत रहला तो कनी हे जे आराम से बैठ के तनी हवा लागी आ खइबो कर ना अच्छा चली ठीक है बाते खा ले का बैठ जाई हेनिया बेना ले लिया उठो करत रही थाकत रही खात रही हे तना गर्मी मारौगा बैठ के भुसैली घर में से आउरी मारत एकदम दूठू गर्मी गर्मी ऐसा एक कने काज तू कहबू देख बुरा न तुमने हमरा शांति में खाए के न मन करेला अब के कोई रहेला टुक टुक मुंह ताकल त हमरा नीक ना लागेला खा हां ई बतिया त ठीक है कहनी कोई यही से नहीं अकेला में आने है आजी पूजी गुड़िया बुचिया ठीक बई नु रेखा बुचिया हां सब ठीक बा अपना में सासू सब कोई वहां सबके मानने लानु आजी पूजी हम त भुलाइए गइल हनी के रउआ के खाना देल हजी होइसे बहेंगा ऐसा ना कटोरा में मछली दिहल वाला सलाद काटल बा कॉमन देले ही आजी वा कने में जा दो से का रीत न सहने पूछत नु बानी होइसे खाना देबा जला आदमी सिखा के का रखले बा उनके घर आंगन में बढ़िया से रहते नहीं की जा जा हो सका कहियो जना त बुरा मान दिए सब ना पूरा कवन माने के बात बाटे ये फुआ जी कुछो कही रोहु मुर्गा मछली बड़ी चाह से खानी हमरा का रोज रोज देबो न त हम रोज रोज खाए बैठ के ही ना कि ये सबटा बिछा के और जी लोटा लेके गिलास लेके बैठ के खइनी ए कन्या
ना हो ओसे ना बैठ के खाएला ओसे तू कम के बैठ के खानी बड़ा नीक लागेला कने सुना ना तनी पानी ओनी लेबू का तनी प्याज वाज काट के देबू का काहे ना ले आ देम फुआ जी रउआ को हम ले आइम ना हमनी के त इंतजारे रहे कहतिया हम छोटा की मछली बनावत जाओ फुआ जी आवत तनी ओनिए से खबर देता नहीं कि हमरा के मछली चाहिए हम कहते हैं हम कइले नहीं तार मजली गुल फोन कइले नहीं करने ना तो कहले ये तब आदमी गइल हन बाजार से जल्दी ले आई हनी कहले ना फुआ जी आवत तनी तनी खे हन ना जी भलो आदमी देखो शादी करने नु कने ना हो तो खसी बनाओ तो खसी के चुस्ता चुस्ते के मन करे आ खसी तो हम घर सब केहू खा ला एगो रउआ गनी तारी ठीक बाटे चलिए त मेरे रउआ के बना के दे दी हन खा लेम आ फुआ जी देखी होइसे खाती ना हमरा बड़ी खराब लागता उहे का गादा पर बैठ के खाई थी सोफा पर ठीक लागे ई बुजरिन कैसे खाए देतै सन हो सास के त बढ़िया से देबेली सन गोतनी के बढ़िया से आई फुआ जी के कैसे खाए दे लेबै सन हमरा अपने से ना ले लहई अब बात कोने ई का कहत हो हम अपने से मने काट के खाई ना वो बात ना मतलब ऐसे खाना देबे ना करे लेबे तो लइका नो के कटोरा में दी अलगे मछली मुर्गा चावल दे दे ये भुला के दे दे कटोरी खाली ना होई जा तने पनीर ले जा पानी ले प्यास लागा अच्छा रुक जाए जगह में ले आ देता नहीं मटकवा के पनीर ले दी ना अब फिर जा में अपने ले आई है ना बता लगा के पनिया बतावा वो खेलवड़िया के काटा ना एको गो बात कटून काट काट के बोलतिया उगलावल चाहत रहे कहल चाहत रहे केहू तरी तो मैंने अपने से कह लेबे तो काई जानल चाहत रहे से हम 36 है बानी जितना 36 ऊ भी उतना 36 हमू बानी अभी का जानत है हम कह देब का तो अपने से काट के खैनी आई हो दादा बाजार में से का यहाँ के हमारा के लिया के नहीं लागत केतना गर्मी पे गर्मी छूटत ना हई बाजार में जाए जुगुदबा हो सब सामान महंगा है स्वयं तापमान एक जगह कि कितना गर्मी बाटे के बुझात नहीं खे चक्कर आवत बाटे चलो तन की फुआ जी आइल बाने ये खुशी के बात बाटे मछली मुर्गा तो बनले बाटे अब देखो सांझी के का बनेला अब खैनी पियनी कि ना हमारा तभी पते नहीं खे वहाँ के आविन के जल्दी ना नु करने के गोड़ हाथ मुंह हाथ धो के खाना खा ले हैं अब दीदी दिलो हम कि ना दिलो हम के जाना हां हां से अगली हम देखबे ना कोई देखो बुआ आँख भगवान तले के चल गुलम है ताक देखो ना कितना गर्मी होता जी गर्मी वो तोहरे होता ना ये आदमी के गर्मी होता रवा तो लड़का बने सारे उसको पहनने पड़ेगी ना के देखो ना बस ना पहनाबू हई हां जयबू पगड़िया बांध के कहां ना जहाँ हम जाई ना मतलब हमनी के घर में काम नहीं किया का कर रहते तू तो पहाड़ रहा था पहाड़ होता लौकत नहीं खे झलकत है यही तरी पुलिस बेटी बनी हो भेट तू कोई लाऊ के तू अभी तक बेटे के बाजार में से आइबे कइनी बाजार में का कोई लाऊ बाजार में मैंने बताओ तो का कोई लाऊ का कइनी हां शादी परल वाला दुगो साड़ी लेनी फिर से ब्लाउज देनी अथु करे के फिर पैसा ऊपर रहे त शादी तोहरे तो कपार को बोझ भइल बा तो शादी परल बा हमरे सब करे के बा का है ऐसे के चबिया ले जाना करम जरूरी भाई ना कि घर में टांग देला लौकत हमरे वो चबिया और कुछ के लौकत काहे ना बोली ना जी बिना मान मतलब काहे के टांग देला बोली ना हमार ढेर चिलैनी ना तो मारो जितना भी प्यार से बोलता हूं प्यार से बोलवा दी ढेर तारा के हपड़ के काले लिया भेट गला वे फुआ लाइल का होखम जी लगता उनके पुराना आवत नहीं जतनी मिठाई का लाई होखम मिठाई ये घरी आम के सीजन बड़ुआ आम लेके ले सासा सुबिता बा नाम होइता आम ले बन हे तो अपने वो ललाई रहले तो दबिले कुल्ले के चल गुल अभी ले असरे कर ले तो हल ना दिला हम त किसिया जी ना किसिया ई हमर ला किसिया नाम कुछ ओकरा कह देन तो तोरे सन छठरा हिया हम किसरा बोली ना ना काय के शादी कइली के हम अब हमारा एथी फुटर है किस्मत और बाबू में जो देखे गुड़ है ना किस्मत ना फुटल रहे आखिर नु अखियो भड़ कर है जे देखे गुड़ है गोड़ रहे हां मेरा तो कतनी बड़ा निमन बाड़ू अब आदमी तो प्लास्टर के लेबल मार के जयमाल पर शादी करा दे संग का अंतर का करे रही ना अरौ मेकअप चेकअप करा के कर लोग जानते ना रहे नेचुरल है देख लाई नेचुरल है देख ली नेचुरल है देख ली तो जन बा ना तू जन ढके जानते नहीं तू हमें
मत बोलो के करा ले ताला बोला बिना काजू नहीं के हमरो व्यवस्था हां लागू 10 गो मेहर भाई में व्यवस्था ना लगी व्यवस्था जाति ससुराल यही पर निकल जी जानते हो हमरा जाय में हमर देरियो ना लगे ससुराल जब कहां दिन के जाना कमाना 100 दिन ये दिन जा तू चल जा जब अगर खले हम नहीं के हमरा एकरा के देखला नहीं हमरा के हम ले तार छोटकी बनिया के कहती आवे थी हां भैया तार हमारा से करा वो तरस करम की जय में ले से खाने में से बिंदम लगता कि दिमाग से चढ़ाई बैठे दिमाग से चढ़ाई बनू तो बढ़िया करी ना बुझाइल हैं का कैसे उठी नहीं के पता बताइए हम हैं नीचे करो नीचे अते मुहावा बढ़िया ले करो मुझे लगी माछी मारती है मुहावा और बतावल नु लगता कि 100 साल पूर जाई हमारे तारे तो नहीं लूट बानू हैं तनको सुहाग बना का है तारदा है सब कोई लगी तार गिरा तुम का करे हैं जाई देखी बुआ जी खाना वाला बना हम देखी तू सुतबू हैं और सुतम जी कपड़ा छीन को क्या पता नहीं गर्मी में होता कपड़ा का देख मिनी स्कर्ट पर देखा बागा पूरा तो मिनी स्कर्ट पहनी ना इसको तक वो अभी पहन लो नहीं खला तक जॉन पहन तो अपन नहीं घरे में हमारे ना तू लगटे रहे पहने लो कुछ आवा खाइए साड़ी पे हां कुछ पहन ले बउआ ले ना कुछ नहीं हां तो लगटे रहे लो हां लंग साइड में हां तो पे हाथ खोल दो चल जाओ जा दुआरी पर गर्मी होता ना पूरा ठंडा जाए चलो कहां गरम बा हमरो ओने हम ना चालू करो ओने हम ना जाई चल बात समझ नी बात के बुझ ना तो कैसे जुझब हैं बड़ा बुद्धि आवता ना बुद्धि ना हमरा सब आवे चलो आवा अभी वैसे काम बता चलो अरे खाड़ा नहीं होवे बते तो बुझ जाए के बा के बा अरे उनके खाना हो दी खाड़ा काम दी चला ने ओए हे माई ठीक कलू जा कने फुआ जी के खिया देलू जा तो ई का कहत हैं जी अभी फुआ जी खइले ही कहा बानी हम घर में बबुआ के गईनी ना तो दूध पियावे लगनी और ओकरा से वो ठंग गईनी तारे का छोड़ के का देले हिया फुआ जी बैठ गए हो भूसवा वाला दोरिया पे खात रही घरवा के छोटकी को दे देलसिया ए छोटको इतना ताइला पहिले ठीक रहेला कि झटे पटे बनावा झटे पटे खिया दा हाँ, तो घर में आदमी खा लेवे दा दीदी कह सुना ना कह फुआ जी खाना खिलू ह आ रुकिया बताए अब दुकानिया मुड़ा दूध को पीसा एगो पेटिया लेके बैठ रही हां का कहते हैं कहते कि फुआ जी के खाना खिले बड़ू ना हमने के कहने हम देले ही नहीं कि रवा देले ही नहीं कि आ ई देले ही नहीं कि त काकिर के देलस जी बाक फुए जी रही हम कहीं उल्टा पुल्टा काट ताक देनी है ये सब आप केउ तू करत रही फुआ जी के खुद देखनी के छिपा में बैठ के खात रही तो हम कहतो बाई कि जी फुआ जी ए मछली तैसे देबे ना करी ए बड़ा को अरे केले बड़ो ए कन्या सुन ना 400 रुपया दो अरे इथि मारल दो खसी मारल दुए उनका विश्वनाथ के द्वार पे ए फुआ जी खसी के बाद छोड़ी मछली पे आई का होई कहा तनी खाना में खा ली बक हम ना खाइम हो कन्या ए कन्या देख बतिया भुलाई बनी कन्या ना नहीं खइले खइले बनी तो ने सुतर आउ जनु तू ना कलू तो हम जातनी घर में तार आंख लगल देखली तो हाउ सुतर है हई लौ कबे ना कइली हम सुतर काट के अपने से खा लेली हम बाजारी में गई कि ना जी तो घरवा में के रहे बुझाइला सुतल तब तक कियो होई हम ना देखले ओखम तब वो हम देखने लेकिन हइयो ना घरवा में तो सुतर रही अच्छा चली हमरा लागल कि खाए ला दे तो ए में कौन मने त चिहाय वाला बात ए कोने ई बता हमर नैहर हो ये हो भाई बाप के धन बोलही बा भतीजा के त काट के खाइए लेनी अपने से त का हो गई एमे कावन बात बा देखो पैसा ना का हो गलो कुछ ना मगर ये फुआ जी देखिए हमार सब के बीमारी होई जे पैदा भइला जब कहत तनी कि छोटा की ना मछलियों ई ऐसे त खाना ना काढे लिसन उ त कटोरा में मीट मछली देबे लिसन छिपा में चावल और ई जे खलिया के है तना टमाटर काट दिया सन सलाद हो जे तरवा कहत तनी कि ना ऐसे ही देल है झूठ का रउआ बोले नहीं अरे आ गेला मुगा में कने कनी में कने जा त सुना ना उ कुल बात छोड़ा कनी उधारिए जातनी कह के त दुल्हा के नाम रख के ले ले कह दिन त पिंटू बाबू के फुआ हम जातनी जै ना ठीक बा रुक जा ए फुआ
एक फुआ जी पहले मछरी नहीं के सधर मछरी सधा ली। अरे रहे दो शाम के बाची त दोहरिया ना में कल है उ तो राती के न बनी आई कने जाता नहीं तू ने ना ले बुझे त हम जातन तार दुल्हा के नाम रख के आ झट मनी लेके आवत ई राती के खा ले हम। ए फुआ जी तो सुनी अभी मथी मतलब मंगाई जी खसा खसी मत मंगाई। अब बाहर चुप रह बाद में पैसा के मत सोचा जा बाद में उधारियो दे दियो सन पैसा के बाद में आई होई एकदम से छल छेबेली बनी देख ना का करतनी यार। भाई बताओ हमरा इहो उम्मीद ना रहे कि फुआ जी अपना से काढ़ के खाए लागन आए हमनी ना रही जा हमनी के ना देती जा आ चोरा के जाके वेथी में तरे भूसा तरे खाए लगल। काहे चटन हइबे कइल हई कबो जुड़ेला ना कि मिठाई लेके चली। एगो कने बात कही आज हम ना देखले रहे रहते भूसली घर में ना दोदा देले रहती दोदा हम कहत नहीं कि खाना ऐसे ना देबे ली एकदम खौरा मोरा रंग खाना देले बेसन जी दीदी हम सलाद काट के रखले बानी। बताओ हम कहत नहीं कि आदमी घरे के आदमी सलाद खाता ना हित ना तई हम तो सलाद अरे मुंगा तो बोले ले भाई दुगो पेटी आ एगो हौ दिलवा पिसा आ खा कर जे त ही करे लागल होई गइल त ना ऐसा के मुर्गा मछली खाही खती आवेले बुढ़ गइले खसले त का करब जाई भैया के नाम लिखाई काहे खती हमनी के काची बाटे बहाना करे कहते ये जाके पिया नहीं के बताओ हमनी के बढ़िया सोचतनी जा लेकिन हई देखो फुआ जी के अपना मने आके वका से का करे लागत अड़ी देखी दीदी जी छोटी ने एक नंबर के हड़ी फुआ जी नो हमनी के घर परिवार के बारे में ना सोचेनी खाली आबिन त चटाई खाती खाई खाती जे एक कोने ठीक है कहताड़ू हो हम बोला ये बड़ी गलती करती है ना ना त बोलाई जा तिली तिली या फुआ जी आई गस त हर का ये देनी देखो चोरा के खाता नहीं ये दादा ये नु काला दीदी आज ना देखले रहती झट में नहीं यहाँ के फुआ जी दोदा देती झट दोदा में यहाँ के दूर आई बटे दोदा देती पट में नहीं आ हमारे कह दिया कने तू घर में सुतर हम घर में रहबो ना करी हम गई बाजारी में अपन मर्द के साथ बतावा।